संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया व्लॉग मा। तो चलो, आज मोर पास एक सामान आइसे, जेला मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ। तो चलो, ये देखो, मोर पति देव पहले से लगे हुए हैं। काय जी? मेछा बनाए वाला। मेछा बनाए वाला है। देखो, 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 ये सामान आइसे मोर पास, बॉम्बे। ये देखो। अरे, जो सामान ला करने वाला फोकस दबात हे। Bombay eyebrow and face trimmer। काय? ये थ्रेडिंग बनाए के। का लगत? आईब्रो ट्रिमर, मतलब ये जो आँख के ऊपर में होथे ना आईब्रोज, ओकर किनारे किनारे के जो ज़्यादा बाल होथे, तेला निकालना है। ये भी थ्रेडिंग बनाए के, ये वाला, वो वाला भी, दोनों। आज ना मैं सुबह ट्राई करत रहेंव मोर थ्रेडिंग बनाए के, तो वही मैं बनाए हूँ मैं आईब्रो ट्रिमर। देखो, तो आज है छट्ठी मोर मामा यहाँ, और मैं तैयार नहीं हो पाए हूँ। एक चीज़ तो भुला जात हों, वो आईब्रो ट्रिमर के साथ ये वाला फेस पैक भी मिलिसे। देखो, ये है गोल्डन ग्लो शीट मास्क। ये देखो, बॉम्बे शेविंग कंपनी वुमन। बहुत बार इंस्टाग्राम रील देखत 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 ये वाला, एकर ब्रेक बहुत आए ना जी, एकर स्पॉन्सर, तो मैं ना देखे रहेंव बहुत बार, तो सोचे रहेंव कभी मंगाहूँ करके, लेकिन खुद सामने से आ गिस तो अच्छा लगिस। और एक स्पॉन्सर आए मोर पास, देखो, ए दे कपड़ा रखे के, she she she, अच्छा है ना? ये भी आप मन अगर ऑनलाइन मंगाना चाहत हो तो मंगा सकत हो, कि काफ़ी अच्छा है। और ना एकर प्लास्टिक एकदम मजबूत है। अभी तो ज़्यादा कपड़ा नहीं रखे। ओ, मैं आजकल वीडियो नहीं बना पात रहूँ, काबर कि ज़्यादा आलसी हो गई हूँ, बहुत ज़्यादा आलसी। सबसे बड़े आलसी है। वीडियो बनाए के मनेच नहीं करे, लेकिन अब बनाहा, ऐसे बोलत हों, बाकी पता नहीं बना पाहा कि नहीं, लेकिन बनाहा जरूर। बनाहूँ तो जी, देखत रहियो। तो घर में बोर होत हन, आज तो खाना पीना बनाना नहीं रहिस, काबर कि मामा यहाँ छट्ठी बनात हे, तो वहाँ जाना है। अभी तक तो बुलाए नहीं आ पाइन हे, बुलाही तहाँ जाबो। ये गर्मी के मौसम आ गिस, देखो कितना धूप है बाहर, बाहर निकले के भी मन नहीं करे। हाय। चलो तैयार होबो, फिर मामा यहाँ जाबो। छोटे से बेबी आइसे, हमर देवर लगही ना, फोटो दिखाबो आप मन ला देवर के। ओ पतिदेव पंखा बंद करके कहाँ भगे? बता, मैं अच्छी लग रही हूँ ना? नहीं, बता, मैं अच्छा दिखत हूँ ना? आज ना मैं चेहरा में कछुत नहीं लगाए हूँ। हाँ, तो बता, मैं कैसे दिखत हूँ? ओहो, मैं अच्छा दिखत हूँ कि नहीं, बताओ पहले। बता, बता, बता। वो दिन देख, देख, देखो, मोर पति मोर तारीफ नहीं करे। तारीफ नहीं करे का? मोर पति मोर तारीफ तारीफ करे के लायक भी होना चाहिए ना। बाप रे। सब तारीफ करथे आप मन ला छोड़ के। हाय। काकर साड़ी है? बोलते हैं ना, जिनको सुंदर वाइफ मिलती है उनको उसकी कदर नहीं होती। अरे काकर है? ओए काकर? माँ के, माँ के और पापा के। चश्मा? हाँ। अरे पहले वाला है, कल कीर्तन करे गे रहिन ना, तो पहने रहिन ते वाला है। हाय, मैं तो यहाँ के काली हो गई हूँ, ऐसे लगथे पहले से। तुम्हारे चैनल में महीना में एक ठी वीडियो आथे जाता कथा, वो भी जबरदस्ती डाल दे लेनी तो, मतलब अतना आलसी, मतलब देखो, मतलब बाकी मन ना सोचत रथे कि हमन यूट्यूब, बहुत कोई ट्राई करत हे कि ओकर व्यूज नहीं आए, बेचारा मन ना वीडियो बनाथे, अपलोड करथे, ओकर व्यूज नहीं आते, 100-200 आते हैं। जेला देखना चाहत हे, जो जेकर ब्लॉग देखथे, एक काम करो, एक काम करो, आप ना मोला ये वाला मोबाइल ला दे दो, तुहन ला मैं सच्ची बतात हूँ, डेली तुहन ला व्लॉग बना के दूँ, सच्ची पक्का, डेली व्लॉग बना के दूँ, पक्का। चेंज करी मोबाइल ला, बताओ। चेंज करी। पक्का? पक्का, सच्ची में डेली व्लॉग बना के दूँ। हाँ, रुको, कुछ दिन में खुशखबरी सुनात हूँ, मोबाइल ला देना है मोला, मोला गिफ्ट, ओकर बाद देखत हूँ कि ब्लॉग आथे कि नहीं। देख लियो। नहीं, इसना जो। काबर नहीं आही? मोबाइल मोर पास रही तो जरूर आही। अच्छा। हाँ, मतलब वो मोबाइल में का खराबी है? वो मोबाइल में ना, मतलब शकल थोड़ा टेढ़ा मेढ़ा दिखथे जैसे लगथे। अब वो में रियलिटी दिखथे ना मैं। वो असली मोबाइल है, महंगा वाला। ओ, हाँ। तुहर सस्ता वाला है ना, तेकरे बर आप जैसे इंसान को भी इतना सुंदर दिखाथे। ओहो हो। एकर शकल खराब है ना, कोई ऐसे मजे है, बस अपन के मोबाइल के कमाल है। एक बार हंस के बताओ तो। देखो, देखो, एकर शकल खराब है, बस ना मोबाइल के कमाल है, मोबाइल के वजह से अच्छा दिखथे, नहीं तो ये उतना अच्छा नहीं दिखे। ओए, कभी कभी करे मोर तारीफ बड़ा। तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ, तारीफ पे पाता। इतनी तारीफ तो मैंने किसी की की ही नहीं होगी जितनी मैंने आपकी की है। तुम्हारे घर वाला ब्लॉग ला बड़ ही देखा था। मोर घर वाला। चलो ठीक है। 1 रुपया की भी मेहनत करे रहो, तुम्हारे चैनल में डाले हमें, हैं? 1 रुपया की मेहनत करे रहो। कोठी ले कूदत कूदत आए तेहर काय? घर भीतरी। वो वीडियो डाले कि नहीं हमें वाला? वाह। वो डाले कि नहीं डाल दे रहे तो मजा आए। हाय गाइस, हमर घर तो रेडी होने वाला है, हमन जल्दी हले भाग जाबो। एक बार और बोल के बताओ। का बोल? अभी बोलो। अपन बर आईफोन खरीदही अउ मैं ओमा बनाओ नहीं वीडियो, काबर कि मैं ओमा करिया दिखी तो मैं, हैं? मोर वाला नहीं दिखत होही ना? मैं करिया दिखूं तो तू तो कोयला दिखा। गजब। I am proud of me. बड़ा नहीं है। टैलेंट है, समझ में आते हैं। Talent, talent, talent. देखें तुम्हारा टैलेंट। पुष्पराज वाला। अच्छा, बताओ। बता दिया। का बता दिए? वही तो पूछा था। आज से हमारे यहाँ शादी स्टार्ट है ना, कल ले मड़वा होही, कल ले मड़वा के फोटो दिखाबो, मड़वा के व्लॉग बनाबो जी। बना। हाँ, बोलो ना। बना हो, जैसे नहीं लागत। मोला मोबाइल दई हो ना। अब खुद के मोबाइल में रिकॉर्डिंग नहीं है, मड़वा है। मतलब, अपन के काला दिखी, मड़वा के मनसे मन भी करिया दिखी, तब नहीं बना। ता मड़वा के मनसे मन परी परी करिया दिखी, तो मोला नहीं जंगाही। मैं तो मैं परी हूँ, लेकिन मैं किसे करिया दिखत हूँ कहीं ता? वो असलियत दिखथे ना। असलियत दिखथे। ठीक है, हो मना, तुहर फोटो खींच के मैं इंस्टाग्राम में डालहूँ, ठीक है? हाँ, कहो। हाँ, तुम्हारे ज़्यादा हैंडसम दिखते हैं। Shut up. हाय, ए साल मोला एक भी तेंदू ला के नहीं खिलाए हो। कल रास्ता में बेचत रहिन त किहिन कि 150 रुपये किलो, त हम लान। त कम से कम एको पाव लान दे रथो। अरे पास में तो पेड़ हे तेंदू के, काबर तोड़ के नहीं लाओ? कहाँ? मम्मी पहले लाए रहिस कितना सारा, पूरा एक झउआ। हाँ, तो खाएन तो खत्म। तो पर साल जोन खाएन, ए साल कोन खाही? पर साल कहाँ खाएन, एक साल लाने से। पर साल। तेंदू तो, पर साल तो बांटे रहे, मस्त साल लगल हो गए। ई साल के जोन आया, अभी तो 1 महीना, 2 महीना होता है, बड़ा खा। छोटे नहीं है। हैं? लान के बताओ, लान के खिलाओ मोला तेंदू। मोला तेंदू चाहिए, बात खत्म। हमर गाँव तेंदूकोना, तेंदूकोना गाँव छोड़ दिए। तेंदूमुड़ी सुने हों, तेंदूकोना नहीं सुने। गाना तो कौन से, कब ले अभी हमर गाँव तेंदूकोना। मोना, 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 मोना कर दे हे का जादू टोना। कब ले अभी गाँव है तब तो बनाई गा। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।